वॉरोस येता आमचे मुदले नवे वॉरोस येता आमचे मोदे ताका येवकार दिवया कोपान घेवया कित्याक येता ते वॉरोस म्हणून नवे मोदले वॉरोस येता आमचे मोदे रावून वायट बरें ताणें हाडला आमचे मोदे रावून नवे वॉरोस येता आमचे मोदे रावून ताका कुशीन घेवया आमचे मोदे रावून वर्साच्या वर्साक आमी न्हिज्यो कोत्ता वायट सुयो सोडून दिवंक सोदता त्या निर्भोबार जावंक ना फेब्रेरूय लागूंक ना केलो निज्यो फुडल्या वर्साक दोता वायट सुयो सोडून बरें एक आवडटा वायट सुयो धरून एक व्हडलें सोंपें काम बरो मनीस जाल्यार तुका केदें व्हडलें ना वायट मनीस जायत तर आसो ना रेस्पेद मा सगल्यांक बरें नवें वॉरोस सावंड येता हॅपी न्यू इयर म्हणून खुशाल जाता गेल्या वर्सान दिवंक ना ते ह्या वर्सान दिवंक म्हणून देवा लागीं आमी मागता